तो भाई लोग पावर स्टार पवन सिंह काल्हे लाइव है रहन, लाइव है के अपना हर हर गंगे मूवी के प्रमोशन करत रहन। भाई लोग प्रमोशन करत करत एगो हई बात कह देलन, पहले वीडियो देखो लो ना। हमके पता बा कि अष्टमी नवमी दसवीं ये 3 दिन में आप लोग अपन पावर दिखा दे। तो देखो पवन भैया एगो प्रमोशन करबो तो हर हर गंगे मूवी ना चली, काहे कि देखो तरह खेसारी लाल यादव अपना मूवी के प्रमोशन करे खातिर कितना मेहनत करत रहन। मतलब हॉल में पहुंचत रहन आ सब पब्लिक से मिलत रहन आ साथ में बैठ के फिल्मों देखत रहन। तो अगर प्रमोशन करे के बाद तो कुछ ऐसन के करत तब तहार फिल्मिया चली, न तो पता चली खलफ हो जाई। प्यार दी जा और पिक्चर की बड़ा हिट बना दी जा। देखो लो भाई लोग, आज हटे 8वीं और पावर स्टार पवन सिंह कहले बारन कि 8वीं 9वीं 10वीं ये 3 दिन में मतलब दिखा दे के बाद पावर स्टार पवन सिंह के पावर। तो देखो पवन भैया, अगर तारा दिखावे के बाद पावर तो एक बार तू हॉल में पहुंचो, ओकरा बाद देखो पब्लिक के मतलब पावर। काहे कि अगर तू हॉल में पहुंचबो तो तारा के देखे खातिर और तारा फिल्म के देखे खातिर जब बहुत आदमी पहुंची, जगह खेसारी लाल यादव करत तरन अगर तू करवानू तो पक्का ताहार जौन हर हर गंगे मूवी बा उ पक्का हिट होगी। हम मतलब लिख लो यार 100% में से 100% ताहार जौन मूवी बाटे वो हिट होगी। तो भाई लोग तारा लोग इनके बतला दी कि 2 दिन में जौन मूविया बाटे संघर्ष 2 और हर हर गंगे दोनों कितना कमाई कइले बा। भाई लोग तारा लोग से बतला दी जौन हर हर गंगे बाटे वो 15 से 20 लाख रुपया के कमाई कइले बा 2 दिन में, और खेसारी लाल यादव के जौन संघर्ष 2 बाटे वो कइले बाटे 70 से 80 लाख रुपया के मतलब बीच में कमाई कइले बाटे। तो भाई लोग तू लोग देख सकत तारा लोग कि खेसारी लाल यादव के पावर, काहे कि अभी वो भाई लोग अपना मूवी की इतना मेहनत करत तारन, हर हॉल में पहुंचत तारन और पब्लिक से भी मिलत तारन और अपना फिल्म के प्रमोशन भी करत तारन। तो पवन भैया तू ऐसा ने कुछ कर तब तहार जाके फिल्म हिट होगी। और भाई तार लोग इनके वीडियो कैसा लागल है यार कमेंट करके बताइए। मिलल जी फिर से बनाया वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।